बड़ा सुंदर भाव छे हमर बूढ़ पुरनिया नौजवान भैया हमर माई बहन ध्यान देवे। तोरे से कहबागे तोरे से कहबो सबटा तोरे सुनैबो हे तोरे सुनैबो। तोरे से कहबो मैं हम तोरे सुनैबो हम दोसर आन के केकरा सुनैबो। तोरे से कहबो मैं गे हे तोरे सुनैबो तोरे सुनैबो। जे नहीं बजेतै ताली हमरे क्रिया देखियो कलाकार की सब कितनी चाहे आओ सब कनी बजा दियो ने खम्भा पकड़ के खड़ा छी हाथ तो ऊपर है के कतबू भगत ही न लागे लाग से न जइबो। कतबू भगत ही न लागे लाग से न जइबो। तोरे से कहबो कतबू भगत ही न लागे लोग से न जइबो के लागे। कतबू भगत ही न लागे लोग से न जइबो। किलोल के ममता के छाँव तोहर बारयन मोल के। बेटी बेकल छमैया करे छौ किलोल के ममता के छाँव तोहर बारयन मोल के। हमरा से जे तू रुस रभी तहे गे मैं तोरा रात दिन हम मनैबो। रुसबे जे हमरा से तू आगे रात दिन मनैबो हे गे रात दिन मनैबो। कतबू भगत ही न लागे लाग से न जइबो के लागे। कतबू भगत ही न लागे लाग से न जइबो। कोरे में रहबो आ कोरे में मैं खेलबो। देखियो आबि गेलखिन हमर भाई की नाम बोले भैया कौन ठेकेदार राजेश ठेकेदार आ दे हाथ कतो फेर लेलिए। अच्छा चलो चलो भगवती आनंद करी यहाँ के। राजेश ठेकेदार जी के तरफ से शानदार 101 रुपया के पुरस्कार। एक बार जोरदार ताली बजा दियो। हाँ सब दानी की जय हो, दाता की जय हो।
नाम छी यहाँ के? आशीष यादव। चलो ए बउआ की तरफ से 50 रुपया के पुरस्कार, बहुत बहुत आशीर्वाद बच्चा के। जय हो। फूल एगो तोरे चमन के माली तू ही छे मैया अही उपवन के। तोरे चरण में तोरे चरण में अपन जिंदगी बिताइबो, जिंदगी बिताइबो। कतबू भगत हिरण्य के लग सन जइबो, कतबू भगत